नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार अउ आप मन देखत हो मोर मितान चैनल। संगवारी हो, आज मैं आए हों दयाराम देवांगन जी के घर में। ये जो है भिलाई के संतोषी पारा में रथे और दयाराम जी जो है देवांगन है और देवांगन मन के मुख्य व्यवसाय कहे जाए तो कपड़ा बुनाई करना, साड़ी बनाना, लुगरा बनाना, धोती बनाना, ऐसे मांगा बीन के जो है व्यवसाय करे पहली पुराना जमाना में। अब आज वही परंपरा, अपन पुरखा मन के परंपरा ला आगे बढ़ात हुए देवांगन जी है जो है कपड़ा के जो है जोत जवारा के जो है बाती बनाथे। अब लगातार जो है प्रदेश के कोना कोना में इंखर बाती जो है मंदिर देवाला में जवारा के समय में जब जोत जलाना होथे तो उखर में जो है उपयोग होथे। तो वो जो है लगातार ये कोरोना के जो है संकट काल में जो है समय के उपयोग करत हुए बाती बनावत हे और लगातार छत्तीसगढ़ के कोना कोना में पहुँचाए के काम करत हे। तो एखर से हमन गोठ बात करबो कि कैसे ये जो बाती बनथे और कहाँ कहाँ जो है इखर मन के जो है बाती जो है छत्तीसगढ़ के मंदिर देवाला मन में जाथे, कैसे शुरुआत होइस, ओखर बारे में चर्चा करबो विस्तार से। आप मन हमर संग बने रहो। देवांगन जी, आप मन के तो सबले पहले मोर मितान चैनल में बहुत बहुत स्वागत है। जय माता की। कैसे टाइप के जो है मन में ख्याल आइस हमला ये जोत बाती बनाना है करके? ये पहली मोर पिताजी हा जोत बत्ती के काम करत रहिस हे, है ना। वो ह अपन छत्तीसगढ़ के बहुत जगह में दे हे, जैसे कि बोले जाए तो माता बंजारी में रायपुर के ना, वो विगत 20 वर्ष हो गए ओला देवत देवत बत्ती ला। अब जैसे अपन मोर पुराना गांव तो छुईखदान है, है ना, तो छुईखदान के पास जैसे नर्मदा है, तो नर्मदा में भी हमर मन के बाती जाथे। और प्रॉपर छुईखदान के भी वैष्णव मंदिर में जाथे बाती है। और गंडई में गंगई माता में जाथे। जी। और महामाया मंदिर धमधा में। अच्छा। अतका 20 साल हो गए देवत देवत जोत बत्ती ला, है ना। अब ए साल का होइस, मोर पिताजी ह फागुन के बाद देहांत हो गए। जी। है ना। अब देहांत हो गए, ओखर बाद कुछ बत्ती बनाए के बचे रहिस हे, तो मैं बत्ती बना के तैयार करके रेडी करके वो मंदिर में पहुँचाया। ओखर बाद पर गए लॉकडाउन। जी। लॉकडाउन में जोत बत्ती तो जल नहीं पाइस, है ना। अब आने वाला समय भी तैयार करना है मोला जोत बत्ती के काम। जी। अब बाबूजी के जो पुराना काम रहिस हे, ओला मैं फिर से स्टार्ट करे हूँ कि ये परंपरा आगे चलना चाहिए पीढ़ी दर पीढ़ी। जी, जी। है ना। तो मैं का दिमाग लगा, अब नवा पीढ़ी में कदम रखेन अपन मन जोत बत्ती के। अब आप मन के चैनल के माध्यम से पूरा छत्तीसगढ़ ला बताना चाहत हूँ कि जोत बत्ती के काम मैं करत हूँ, विगत 20 वर्ष हो गए बाबूजी ला। अब मैं लगातार करहूँ। मोर सबसे विनती है कि सब जोत बत्ती के कम से कम एक बार उपयोग करो। जी, जी। बहुत अच्छा रिजल्ट आही। अच्छा। मार्केट में मैं देखे हूँ, तीन भंजन वाले बाती आथे, है ना, कहीं कहीं गए हो ना, तो ये शिकायत मिलिस कि तीन भंजन बाती ला जलाथे, उपयोग तो करथे, देवांगन के बाती तो सब जगह मिल नहीं सके, नहीं मिल सके, है ना। अब एखर कारण वो वाले तीन भंजन बाती के मैं रिपोर्ट सुने तो कोनो कोनो बताथे कि गठनहा आथे का जले के बाद, है ना, गठनहा आथे जले के बाद, ओखर बाद गुल ला जब छोड़ाथे ना, तो गुल ला छोड़ावत छोड़ावत जोत बत्ती बुझ जाथे। अच्छा। हाँ, जोत बत्ती बुझा जाथे, फिर तुरंत बारथे। अब मंदिर वाले मन कतेक ल अपन बताही, पया ला कुछ छुपा देथे भाई। जी, जी। है ना, पर अपन बत्ती में ऐसे कोई टाइप के शिकायत नहीं है। जी। ये पूरा गारंटी है। अभी तक 20 वर्ष हो गए, माता बंजारी के कृपा से ये काम चले आत है। जी, जी। तो आप मन जहाँ जहाँ बाती जैसे पहुँचात हव, आप मन के जो है बाती पहुँचत है, हाँ। कैसे टाइप के उखर मन के जो है आप मन ला जो है ये मिलथे, रिएक्शन उखर मन के का रहिथे, आप मन के बाती जब जलाथे तो कैसे सकारात्मक मिला सुझाव? बहुत अच्छा रिजल्ट। मैं का बतात हूँ, जैसे कि मैं फागुन त्योहार मना के यहाँ आयो ना, तो मोर बर 4 दिन समय रहिस हे। जी। तो मात्र 4 दिन में करीब करीब जतना बाती तैयार हो सकिस, है ना। और तुरंत तुरंत जे जे मंदिर में मैं लेगे हूँ, है ना, आसपास मोर भिलाई क्षेत्र में, तो तुरंत तुरंत रिजल्ट दे दिस, एकदम एक नंबर बढ़िया जले बत्ती आपके कहिके। अच्छा। परमानेंट आप ला ऑर्डर दे जाही करके मोला आश्वासन मिलिस। तो मैं अभी सब मंदिर में जा नहीं सकत हूँ। जी, जी। लॉकडाउन लगे, कोरोना काल चलत है, तो मैं चैनल के माध्यम से ये बताना चाहत हूँ कि कम से कम जोत बत्ती जलावा मोर, है ना, मोबाइल नंबर मैं बता दूँ आप ला, है ना, वो हिसाब से ना मोबाइल में अगर मोर फोन भी लगा देथे, मैं वहाँ तक पहुँचूँ मैं। अच्छा, घर पहुँच जहाँ भी मतलब। हाँ, घर पहुँच सेवा करूँ मैं। जी, जी। मोर उद्देश्य वही है कि ये बत्ती जगह, हर जगह पूरा छत्तीसगढ़ में मतलब जलना चाहिए। मोर बाबूजी के एक सपना रहिस कि मोर बत्ती जो निर्माण करे हों, वो पूरा छत्तीसगढ़ में के माता में जले। जी। ये हमर जोत बत्ती है, ये ला बनाथन अपन मन ह। ये बत्ती में जो है, कितना संख्या है टोटल? 100 के आही। 100 के आही? हाँ। अच्छा, ये 100 के एक, मतलब एक पैकेट तैयार करथो तो में 100 रहिथे? 100-100 के पैकेट। पहली का है, अइसने खुला बना के देन। अभी जब मैं बनाए के चालू करे हों ना, जी, जी। ते ऐसे पैकेट टाइप के उपयोग करे के चालू कर देन, अच्छा। ताकि बत्ती खराब ना हो, दूषित ना हो, कंकड़ पत्थर, धूल धक्कड़ से पूरा सुरक्षित रहे। जी, जी। ऐसे पाकिट में मोर पिताजी नहीं बनात दिस, खुल्ला खुल्ला देवे। अच्छा। अब मैं अपन नवा दिमाग लगा के थोड़ा एला पैकेट बना के चालू करे हों। जी, तो ये के प्रकार के बत्ती बनात हो आप मन ह? ये वाले पतला बत्ती है। हाँ, हाँ। जो अभी सब मंदिर में जो जलात है तीन भंजन वाले ना, वो पतला बत्ती। अच्छा। और ये वाले है, अभी तक के मोर पिताजी ये वाले ए साइज के बनावत रहिस है। अच्छा। ए साइज के बत्ती ला बनावत रहिस है। हाँ, हाँ। ये मोटा बत्ती है। अच्छा, अच्छा। ये जो बंजारी माता रायपुर में कहात हो ना, ये मोटा वाले बत्ती जलथे। अच्छा, ये बंजारी माता के मंदिर में जाथे रायपुर के, हाँ, मोटा वाला है। हाँ। अच्छा, अब एला ओखर बाद आप मन एला शुरुआत करे? हाँ, कोई कोई पतला यहाँ चलथे, तो भाई ये मैं पतला वाले चालू करे, तो शुरुआत में मैं लंबाई ज़्यादा रख दे हूँ। अच्छा। कोई शिकायत मत करके कि बत्ती तोर छोटे हो गए यार। सबो प्रकार के मतलब रहे। हाँ, रिजल्ट अच्छा मिले। जी, जी। थोड़ा बच जाए बत्ती, कोई दिक्कत नहीं है। आगे रिपोर्ट के अनुसार हम छोटे कर सकते हैं साइज में। तो ये बतात हो आप मन ह कि ये बत्ती बनाए काम जैसे पिताजी 20 साल से निरंतर करत रहिस हे, हाँ। पिताजी जाए के बाद आप मन संभाले हो। हाँ। तो ये जैसे बत्ती बनात हो तो कैसे टाइप के आप मन ह मतलब तैयार करथो जो है, तो कतेक समय लगत होही एला बनाए में? एक पैकेट जैसे 100 ठन है। ये 100 बत्ती बनाए बर कम से कम मोला 4 से 5 घंटा लग जाथे। अच्छा। हाँ। तो अभी आप मन ह अकेला बनाथो कि अउ घर परिवार के आदमी है कि अउ आप मन ह कोई साथ में? घर परिवार के आदमी मन साथ देथे। जी, जी। अभी मोर पास पूरा 40,000 बाती स्टॉक में है। अच्छा। बना चुके हूँ। जी। मोर एक सपना है, मोर पिताजी के सपना रहिस कि माता के सेवा करना, छत्तीसगढ़ के हर कोना कोना में जाना। पहली जोत बत्ती बनत रहिस हे रुई के बने, जी, जी। लपटे वाले, आहा लंबा रहा है, हाँ। रुई के बने ऐसे मोटा वाले, बिल्कुल। ओला उपयोग करे आदमी मन ह, है ना? तो आजकल जो उपयोग में आथे, वो महंगा पड़ जाथे। तो आजकल उपयोग आथे का है, वो तीन बेनिया वाले, जो देवांगन मन वैसन कभी नहीं बना है। देवांगन मन कभी भी बनाही ना, तो गोल रुई में लपेट के, काटन ऊपर रुई में लपेट के बनाही, है ना? तो काटन वो रुई वाला महंगा पड़ जाथे। तो अपन मन एक काटन के स्टार्ट करे हैं। जी, जी। रेट भी कम हो जाए समिति मन ला, और जल भी जाए बढ़िया। जी, जी। तो लगभग ये जो आपके एक पैकेट है, एखर का रेट लगाए हो? अब वो रेट ला देख देख के लगा देथन, जैसे आथे ग्राहक। जी, जी। हमला तो प्रचार करना है भाई। जी, जी। तो थोड़ा बहुत जैसे अपन कम ज्यादा भी दे ले, हाँ, हाँ, सब हो जाथे, सब हो जाथे। जी। तो अभी आने वाला समय में कहे जाए तो अभी कुंवार में जो है जोत जो है अभी जलही। हाँ। जवारा, जोत जवारा के समय आवत है कुंवार में। हाँ, पूरा स्टॉक मोर पास हवे। पूरा स्टॉक रखे हो, मान के चलो। हाँ। तो हमारे दर्शक मन ला का कहना चाहो आप मन हा, ये बाती के आप मन बनात हो, कैसे टाइप के उपयोग करना चाहिए और का ओखर मन ला, आप मन ला अगर से लेना है तो मन कहाँ जाही, का करही ओखर बारे में? हाँ, मोर मोबाइल नंबर है, वो दिलीप भाई बता दी, वो कांटेक्ट से कोई भी फोन लगा दी, मैं पहुँचाहूँ जरूर। अच्छा, घर पहुँच सेवा? घर पहुँच सेवा करहूँ। एक बार तो अवसर देव। जी, जी। ये बत्ती के उपयोग करके कम से कम एक बार सेवा का अवसर दो, तारीफ बाद में होही। जी, बिल्कुल सही बात। ये तारीफ काम के होही, मोर कोई तारीफ करे से कोई मतलब नहीं है भाई। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो कि ये देवांगन जी जो है बाती बनाए के काम करत हे लगातार। और कहना है इंखर मन के जो है कि अभी आने वाला समय में जो कुंवार जो महीना में जो है जोत जंवारा जो है जलथे, तो ओखर बर जो आप मन उपयोग कर सकत हो। 40,000, लगभग 40,000 के स्टॉक है देवांगन जी के पास बाती के। और जोन भी भाई मन ला जो है ये बाती के ज़रूरत होही, तो आप मन हा बिल्कुल ये जो वीडियो चलत हे, तेखर नीचे में मैं देवांगन जी के नंबर ला डाल दे हूँ, आप मन हा संपर्क कर सकत हो। और आप मन हा अगर लेना चाहू तो बिल्कुल देवांगन जी जो है घर पहुँच सेवा दूँ, ऐसे कहाथे ये मन हा। तो एक बार उपयोग करके आप मन भी देख सकत हो, और उपयोग करे के बाद जो है रिजल्ट का है तेला जरूर बताहू आप मन हा। तो अभी के लिए हमला दव विदा, आगू घलोक अइसने अउ गोठ बात लेके आवत रहबो आप मन के बीच में। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद आपके भैया, आप मोर यहाँ। जी।